तो ये धरती के बनाला के बना लगवा? तो कोई कोई अल्लाह का हाथ मैं बना लो, जीसस क्राइस्ट का हाथ मैं बना लो और भी दूसरा कोई धर्म मन अलग अलग का। जब तक सरना कोट नहीं हुई, तब तक आंदोलन जारी। जय धर्मेश, जय सरना जनाउन। बदलापड़ा कर पावन धरती में आज हमने क्या है कि बहुत ही अच्छा लगल और असम राज्य कर सभापति विश्वनाथ कुजूर जी संगे महासचिव रामू कच्छप जी कर अगुवाई में आज पूरा असम राज्य राजीपड़ा प्रार्थना सभा के लेके सब जिला में, सब प्रखंड में, सब बगान में, सब ग्राम में आज राजीपड़ा प्रार्थना सभा का जो उद्देश्य है कि आदिवासी मन कर अपना मूल संस्कृति, मूल भाषा, मूल कल्चर आज के दिन में हेराए बेड़ाए जाते, इके संरक्षण करे के लगिन आज राज्य राष्ट्रीय धर्मगुरु बंधन तिग्गा कर अगुवाई में पूरा देश में आज प्रचार प्रसार करत थी। और हमने मन कर जे भी रूढ़ी प्रथा व्यवस्था, जन्म संस्कार, मृत्यु संस्कार, विवाह संस्कार, हमने का जो संस्कृति, परंपरा, भाषा जे हेराए जाते, ये बहुत दुखद बात है कि से हमने राजीपड़ा सरना प्रार्थना सभा बटले हमने के संरक्षण हमने का लेके करे सकब और आने वाले भावी पीढ़ी के हमरे मन का लेके भाषा संरक्षी और हमार नियम नीति के बताए सकब, ये हमने के लगन बहुत चुनौती है। से लगन हमने हमने सब राज्य में हमने जाए जाए के राजीपड़ा प्रार्थना सभा कर सभी अगुआ मन मिल के आज सुंदर समाज के निर्माण करे के लगिन हमरे मन ये विधि व्यवस्था के चलाए के लिए। संगे संगे हमने कर बात है कि ये देश में 6 धर्मों को कलम है, हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, बौद्ध, जैन, सबकर धार्मिक कलम, धार्मिक पहचान दवाल जा है। लेकिन आज भारतवर्ष में लगभग 17 करोड़ आदिवासियों में आदिवासी को पहचान, धार्मिक पहचान जो हुई, से चीज आज तक हमने की नहीं मिले। हमने 2011 का सेंसस के मुताबिक लगभग 50 लाख हमरे सरना धर्म के लिखा है, लेकिन हमने के आज तक सरना कोड लागू नहीं होला। उनमें से 44 लाख मात्र जैन धर्म लिखा रहे, उनके आज जैन धर्म का कलम मिल जाएला और हमने के आज तक हमने कर धार्मिक कलम, जनगणना कलम में जो हमने कर आदिवासी कर अलग पहचान हुई, से गो नहीं मिले। तो हमने बहुत दुख है। हमरे मन चाहिला कि आदिवासी मन कर धार्मिक पहचान मिले के चाहिए। आदिवासी प्रकृतिवादी है कि आदिवासी सरना धर्म के मानेला और जल, जंगल, जमीन के वो अपन भगवान माने। हमरे मन कोनो आकार के नहीं मानेला। जैसे अलग अलग धर्म में हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, बौद्ध धर्म में सबकर अलग अलग पूजा पद्धति, अलग अलग भगवान मान है मानेन जी के हमने उनके सम्मान देते हुए हमने जो प्रकृति के मानीला, भारत का मूल माटी, मूल बीज कर मूल वासी हमने माने की आज हमने के धार्मिक पहचान के मिटाए देवल जाते षड्यंत्र के तहार से। और आज यदि हमरे मन सरकार हमने की यदि नहीं दी, सरना धर्म कोड के नहीं दी, तो बाध्यता हो कि हमारा आदिवासी समाज तो कोई हिंदू बन जबाइन, तो कोई सिख बन जबाइन, कोई बौद्ध बन जबाइन, तो ईसाई बन जबाइन, अलग अलग धर्मों में बैठ जबाइन। तो हमने कर मूल संख्या जो है वो तो कहीं ना कहीं घट जाए। ओकर में हमने कर आरक्षण, रिजर्वेशन, एजुकेशन सब में जो आरक्षण है, वो भी तो कहीं ना कहीं खत्म मिट जाए। तो हमने भारत सरकार के कई बार अपन राजीपड़ा प्रार्थना सभा के सेंट्रल कमेटी के माध्यम से प्रतिलिपि गृह मंत्री अमित शाह, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू के प्रतिलिपि देवल जा है, लेकिन भी आज तक हमनी के कोनो सुनवाई नहीं होते। तो इस बार का जो जनगणना 2026-27 में जनगणना होते, हमने भारत सरकार से राजीपड़ा प्रार्थना सभा से मांग करेला कि आदिवासी मन का सरना धर्म कोड है, ओके जल्द से जल्द लागू कर दो, ताकि हमार आदिवासी मन कर अपना भाषा, संस्कृति, कल्चर, धर्म बचे रही क्योंकि हमरे भारत सरकार से मांग करा थी। और हमरे बंगाल सरकार भी हमरे वन 17 फरवरी 2023 के बंगाल सरकार माननीय मुख्यमंत्री ममता बनर्जी अपन विधानसभा में धर्म कोड के पारित करके वो केंद्र के भेजलक। इसी लेके आसाम राज्य कर जे सरकार है, हेमंत विश्वकर्मा माननीय मुख्यमंत्री, ओके भी राजीपड़ा प्रार्थना सभा बटले हमने आह्वान जनेला, प्रार्थना करीला कि अपन विधानसभा में सरना धर्म कोड के पारित करके केंद्र में भेजो, ताकि हमने के सरना धर्म कोड में कोनो दिक्कत नहीं हुई। हमने वो मांग करा थी सरकार से। सबसे बड़ा वृक्ष जो है साल वृक्ष, हमने के सबसे बड़ा महत्वपूर्ण वृक्ष है कि जे वृक्ष के हमने सखुआ कहिला, हाँ, और ओके हमने मानीला। और ऐसे प्राकृतिक आते हुए प्राकृतिक चर में जल, जंगल, जमीन, आकाश, सूर्य, चांद, प्रकृति है क्या। और प्राकृतिक मतलब भा से भूमि, गा से गगन, वा से वायु, आ से अग्नि, ना से नीर। ये पांच से जे शब्द है कि सेकर से भगवान उत्पन्न होल, तो हमने प्रकृति ही भगवान कहली। लेकिन ई शब्द से और दूसरा कोई कोई महादेव कहला, कोई सरस्वती कहला, कोई ब्रह्मा कहला, कोई विष्णु कहला, तो हमने मन प्रकृति के भगवान कहली। तो हमने प्रकृति कर ही सेवक है कि और प्रकृति की पूजा है कि कोई जबरन हमारे ऊपर में, आदिवासी के ऊपर में धर्म के थोपे कर कोशिश ना करो। हमने यही चाहिए तरह है। और भारत, ये भारत देश कर मूल माटी, मूल बीज कर पहला आदिवासी भारत के मूल वासी है के, तो ओकर धर्म कलम रहे। 1871 में धर्म कलम रहे एबोर्जनल एनिमिस्ट करके। 1871, 1881, 1891, 1901, 1911, 1921, 1931, 1941, 1951 तक हमनी कर धर्म कलम रहे। लेकिन षडयंत्र के तहत में केंद्र के सरकार ठो कि 1961 में हटाए देवल गलक। काले हटल गलक? हमार पहचान के काले हट मेटल गलक? तो हमने वो पहचान के मांग करत थी और इकर लगन हमने के 17 फरवरी भी प्रोग्राम हुआ थे। हमारा पूरा गोटा राइज में आंदोलन कर लगन रूपरेखा हमने बना थे। जब तक सरना कोर्ट नहीं हुई, तब तक आंदोलन जारी रही। जब तक सूरज चांद रही, तब तक ले आंदोलन जारी रही। जब तक सरना कोर्ट नहीं हुई, हमने कर भारत सरकार नहीं हुई, तब तक ले हमने कर आंदोलन जारी रही। हमने मांग करा थी धर्म। और बोल, हाँ, और बोल के बोल। सरना धर्म कर मूल उद्देश्य, सरना में कोनो आकार नहीं, निराकार है। जैसन प्रकृति जे हवा कर कोनो आकार है नखे, सूर्य कर प्रकाश कर आकार नखे, पानी कर कोनो आकार नखे, धरती कर कोनो आकार नखे, चांद कर आकार नखे। इस तरह हमने बिना आकार वाला चीज के हमने भगवान माने, ओके हमने निराकार कहा थी। तो हमने सरना सा से सृष्टि रास ने सृष्टि कर रचना जे करलक, क्यों ना क्यों तो ये धरती के बनाला है। के बनालक, बताओ? कोई कोई अल्लाह का हाथ में बना लो, क्रिस्ट जीसस क्राइस्ट का हाथ में बना लो और भी दूसरा कोई धर्म मन मन अलग अलग कहा। हमने वो बात की नहीं कहा था। हमने कि के बनाला कैसे कि आज तक हमने मन नहीं देखी। हमने प्रकृति की भगवान मान ली। प्रकृति ही ये संसार का मूल मालिक है कि और उकर ही हमने संतान नहीं की और उके हमने भगवान कहिला। मूल मकसद ये है कि हमने कर धर्म सरना है कि।